बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। सभ खां पहिरियां असां इहो सम्झण जी कोशिशि कंदासीं त सरपरस्त खे अंग्रेज़ी में छा चइबो आहे, यानी निगहबान खे या संभाल कंदड़ खे अंग्रेज़ी में छा चइबो आहे। अंग्रेज़ी में इन लफ़्ज़ जी माना आहे गार्जियन। त हाणे तव्हांखे आसान तरीक़े सां इहा सम्झ में ईंदी त असां जेको टॉपिक आहे उहो गार्जियन जे हवाले सां आहे, यानी संभालींदड़, निगहबान ऐं सरपरस्त। यानी हू इज़ अ गार्जियन या वाट इज़ अ गार्जियन या वाट डू यू मीन बाय द गार्जियन। उन जा केतिरा क़िस्म आहिनि ऐं उहो कहिड़े कानून जे हवाले सां इन लफ़्ज़ खे वाज़े कयो वियो आहे। हाणे गार्जियन जेको आहे यानी सरपरस्त आला, उनखे असां शरई लिहाज़ सां ॾिसंदासीं। अंग्रेज़ी कानून, इंग्लिश कानून जे हवाले सां त उन्हनि जो ॿियो मौक़ुफ़ हूंदो, लेकिन असां इस्लामी कानून जे हवाले सां, इस्लाम जे नुक़्ते नज़र जे हवाले सां इनखे ॾिसंदासीं त गार्जियन छा आहे इस्लाम जे अंदरि। त गार्जियन लफ़्ज़ जी माना त तव्हांखे मां ॿुधाई, यानी निगहबान, सरपरस्त या जेको संभालींदड़ हूंदो आहे। हाणे उन गार्जियन खे मोहम्मद अल्लाह जे चैप्टर नंबर 18 में असां ॾिसंदासीं त व्हाट इज़ द गार्जियन या हू इज़ द गार्जियन या व्हाट डू यू मीन बाय द गार्जियन। वर्ड जेका लफ़्ज़ माना आहे उहा गार्जियन जी इहा ई आहे, सरपरस्त आला, निगहबान या संभालींदड़। हाणे असांखे इन शइ जे बारे में सम्झणु खपे त उहो सरपरस्त आला या सरपरस्त या निगहबान या संभालींदड़ ॿिनि क़िस्मनि जो थींदो आहे। ॿिनि क़िस्मनि जे शयुनि खे संभाल जे हवाले सां उनखे मुक़ररु कयो वेंदो आहे। हिकु ॿार जे कस्टडी जे हवाले सां त उनजी निगहबानी, सरपरस्ती या उनजी संभाल जेका आहे उन ॿार जे ज़िंदगी जे हवाले सां, उनजे फ्यूचर जे हवाले सां। ॿियो हूंदो आहे उन ॿार जी मिल्कियत जेका हिसे में अचे थी, उहो नंढो ॿारु आहे त उनजी मिल्कियत जी सार संभाल जे हवाले सां, त जीअं उन मां कमाए करे उन ॿार जी पालना करे सघिजे। हाणे गार्जियन जेको आहे ॿार जे हवाले सां या उनजी मिल्कियत जे हवाले सां, उनखे कानून में यानी मुहम्मद अल्लाह में ॿिनि क़िस्मनि में ॾेखारियो वियो आहे, तक़सीम कयो आहे। हिकिड़ो हूंदो आहे डी ज्यूर गार्जियन, ॿियो हूंदो आहे डिफेक्टो गार्जियन। डी ज्यूर लफ़्ज़ जी माना ऐं डिफेक्टो लफ़्ज़ जी माना खे असां वज़ाहत करण खां पहिरियां असां उनजी स्पेलिंग जे हवाले सां मां तव्हांखे सम्झाईंदो हलां। डी ज्यूर माना DEJURE, डी ज्यूर गार्जियन, ऐं डिफेक्टो DEFACTO, डिफेक्टो। हाणे ॿिन्ही लफ़्ज़नि खे असां सम्झंदासीं त कानून में छाजे करे त सिविल जज जो इम्तिहान हुजे या एडिशनल सेशन जज जे हवाले सां हुजे या जेके डिस्ट्रिक्ट अटॉर्नी जे हवाले सां एग्ज़ाम्स ईंदा आहिनि, उन में ज़रूरु इन सुवाल खे ॿुधायो वेंदो आहे या पुछियो वेंदो आहे त व्हाट इज़ द डी ज्यूर गार्जियन, व्हाट इज़ द डिफेक्टो गार्जियन, व्हाट इज़ डिफरेंस बिटवीन दीज टू। हाणे डी ज्यूर गार्जियन त नेचुरल गार्जियन हूंदो आहे, जीअं पीउ आहे, ॾाॾो आहे, या उहो गार्जियन जंहिंखे पीउ या ॾाॾे मुक़ररु कयो हुजे त असां खां बाद में हिन खे असां मुक़ररु था कयूं। हिकु त डी ज्यूर गार्जियन जी डेफिनेशन इहा आहे, यानी नेचुरल गार्जियन जंहिंखे फितरी तौर ते केरु मुक़ररु करे, या पाण कुदरती तौर ते पंहिंजो वालिद या उन ॾाॾो हुजे, उनखे त अलाह साईं जी तरफ़ां यानी शरई लिहाज़ सां मुक़ररु कयो वियो आहे निगहबान जे हवाले सां, या उहे जंहिंखे मुक़ररु कनि। ॿियो डी ज्यूर गार्जियन उहो हूंदो आहे जंहिंखे अदालत मुक़ररु करे, यानी अ पर्सन हू इज़ अपॉइंटेड बाय द कोर्ट एज द गार्जियन। उहो अची थो वञे डी ज्यूर जी डेफिनेशन में। जेको अदालत मुक़ररु न करे या जेको फितरी तौर ते गार्जियन न हुजे, उहो उन कैटेगरी में ईंदो जेको मां तव्हांखे ॿियो लफ़्ज़ ॿुधायो, यानी डिफेक्टो गार्जियन। माना अ गार्जियन हू इज़ नॉट अ नेचुरल गार्जियन nor he is appointed by the guardian court या competent court. All other guardians are treated as de facto guardian. मिसाल जे तौर ते माउ आहे, उनखे असां डिफेक्टो गार्जियन चवंदा आहियूं, नॉट डी ज्यूर गार्जियन। हाणे असां हिते इन शइ खे बि सम्झण जी कोशिशि कंदासीं त डी ज्यूर गार्जियन या डिफेक्टो जेको गार्जियन आहे उहो कीअं मुक़ररु थींदो ऐं कहिड़ी अदालत उनखे मुक़ररु कंदी, उनजो कानूनी तौर ते असां मुलाहिज़ो कंदासीं। हाणे दी गार्जियंस एंड वार्ड्स एक्ट 1890 जे हवाले सां जेकॾहिं असां
ॾिसंदासीं या उनखे पढ़ंदासीं त उहा अदालत यानी गार्जियन जेका कोर्ट आहे, अदालत आहे, उहा ई डीजर या डिफेक्टो गार्जियन मुक़ररु करण जे हवाले सां अख्तियार रखे थी, यानी ख़ुदि मुख्तियार आहे। नेचुरल गार्जियन यानी पीउ या ॾाॾो, अगरि जेकॾहिं कोई इन ते एतिराज़ात अचनि था त उहा गार्जियन कोर्ट उनखे डिफाइन कंदी या जस्टिफाई कंदी त हू इज़ अ डिफेक्टो गार्जियन, हू इज़ अ डीजर गार्जियन। ऐं डिफेक्टो ऐं डीजर जे हवाले सां जेकॾहिं असां इहो सम्झण जी कोशिशि कयूं त प्रायोरिटी प्रिवेलिंग पोज़ीशन में केरु हूंदो त उहो डीजर गार्जियन हूंदो, यानी नेचुरल गार्जियन खे फ़ोक़ियत हासिलु आहे ऐं अदालती गार्जियन जेको मुक़ररु कयो वेंदो आहे अदालती हुकुम जे हवाले सां, उनखे फ़ोक़ियत हासिलु हूंदी आहे डिफेक्टो गार्जियन ते। ऐं जॾहिं तव्हां गार्जियन एंड वार्ड्स एक्ट 1890 पढ़ंदो त उन में इन गार्जियन जे हवाले सां उनखे 4 क्लासिस में तक़सीम कयो आहे। देयर आर 4 क्लासिस ऑफ गार्जियन। नंबर 1 नेचुरल गार्जियन, नंबर 2 उहो गार्जियन जंहिंखे नेचुरल गार्जियन यानी पीउ या ॾाॾे मुक़ररु कयो हुजे, मुंतखब कयो हुजे त हिननि खे असां पाण खां बाद में असां मुक़ररु था कयूं हिन ॿार जी पालना जे हवाले सां या उनजी मिल्कियत जी संभाल जे हवाले सां। टियों सी कैटेगरी उहा आहे, यानी टियों क़िस्म उहो आहे, क्लास आहे गार्जियन जो जेको अपॉइंटेड बाय द गार्जियन कोर्ट, कोर्ट जंहिंखे मुक़ररु करे। हाणे जंहिंखे कोर्ट मुक़ररु करे ऐं जंहिंखे ॾाॾो या पीउ जी मुक़ररु करे या ॾाॾो ऐं पीउ पाण, इहे क्लासिस त आहिनि 3, लेकिन इहे डीजर गार्जियन आहिनि। ऐं चौथों क़िस्म आहे गार्जियन अपॉइंटेड बाय द चार्टर्ड हाई कोर्ट हैविंग ज्यूरिडिक्शन, यानी चौथों क़िस्म इहो बि आहे त जेको गार्जियन अपॉइंट कयो वेंदो आहे हिकिड़ी चार्टर्ड हाई कोर्ट जेका उनजी प्रॉपर ज्यूरिडिक्शन हुजे, या 4 क़िस्मनि में क्लासिस में गार्जियन खे विरायो आहे। लेकिन डिफेक्टो ऐं डीजर गार्जियन जी मां तव्हांखे डेफिनेशन ॿुधाई त उहो हाणे हीअ जेके 4 क़िस्म आहिनि इहे डीजर जे हवाले सां आहिनि। ऐं डिफेक्टो यानी जेकॾहिं इन 4 कैटेगरी में जेकॾहिं को नथो अचे त उहो डिफेक्टो गार्जियन ई सॾाईंदो। मां सम्झां थो त गार्जियन खे सम्झण में, उनजे क़िस्मनि खे सम्झण जे हवाले सां अॼु ही मुख़्तसरन व्लॉग तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। पंहिंजे फीडबैक खां ज़रूरु असांखे आगाह कजो। तेसिताईं वठूं था इजाज़त। अल्लाह निगहबान।